ई एगो रउआ महा छूट चालू कर देले बानी ईद आ होली के लेके 50% तक डिस्काउंट। 1500 रुपये केजी कुवैत से ओमान से घरे लियावत रहनी लइकन सन के खाए खातिर। उ एजा अपना की हाँ भारत में, बिहार में, चैनपुर में, सीवान के चैनपुर में 200 रुपया किलो मिलता बाई वन गेट वन। हम निपुण सिंह रउआ देख रहा बानी भीमेन सारण। आज हम चैनपुर मार्केट में बानी। चैनपुर मार्केट में रउआ के बता दें कि माँ ग्रोसरी सुपर मार्केट इतना ज्यादा छूट देती है होली या ईद के लेके कि रउआ अगर सोच भाषा में कही हम तो रउआ घर के टोटल सामग्री जौन की रउआ होली पर, ईद पर लागेला उ सब माँ ग्रोसरी सुपर मार्केट रउआ के देवे के कोशिश करतिया। रउआ देख सकतानी एजा तमाम चीज बा, सौंदर्य से लेके आ खाए वाला से लेके किचन वाला तक लेके पर्सनली सामान तक टोटल सामान एजा माँ ग्रोसरी सुपर मार्केट रउआ के देती। आई हम माँ ग्रोसरी सुपर मार्केट के अंदर लेके रउआ के चलतनी, रउआ के दिखावे के चाहे कि माँ ग्रोसरी सुपर मार्केट कितना % के छूट देती है। तो रउआ के बता दी कि माँ ग्रोसरी सुपर मार्केट जौन बा उ 5% से 50% तक ई होली छूट देती है। एक छत के नीचे रउआ जरूरत के हर चीज पूरा करे के कोशिश कैले बिया। रउआ देख सकतानी कि अगर रउआ बच्चा के नेस्टल के इलेक्ट्रोजन सेरेलॉक चाहिए उ भी उपलब्ध बा। रउआ देख सकतानी एजा काजू, किशमिश, हॉर्लिक्स डब्बा वाला से लेके या पॉकेट वाला जौन भी रउआ चाहिए तमाम प्रकार के इन्हें देखें तो किचन के मसाला जौन बोलल जाला किचन के टोटल सामग्री बा। इन्हें भी देख सकतानी इन्हें खाड़ा बा, इन्हें का और पीसल बा जौन की रउआ चॉइस के ऊपर बा जौन ले जाई। बहुत सारा खाना में खड़ा मसाला के भी यूज कइल जाला आ पीसल मसाला के भी यूज कइल जाला। देख सकतानी रउआ एजा मैगी बा। और रउआ के हम बता दी इन्हें कि मैगी पर रउआ के बिना पूछले काउंटर पर जब बिलिंग कराया नु तो देखी कितना बेहतरीन चम्मच रखल बा जौन की रउआ मैगी अगर ले तनी तो काउंटर पर रउआ झोला में ऑटोमेटिक डाल दिहल जाई जे काउंटर पर बैठल बा ओकरा तरफ से कि मैगी पर चम्मच फ्री बा। रउआ देखिए जे खाए खातिर तमाम प्रकार के, तमाम क्वालिटी के बिस्किट, डलबूट, नमकीन एजा उपलब्ध बा जौन की रउआ खा सकतनी। देखिए दे हनी के मध भी पड़ल बा। सबसे बड़हन चीज देखिए है खजूर है। जब हम दुबई, ओमान, कुवैत रहत रहनी तो ई खजूर ले आवत रहनी तो ई वजह कम से कम 1200-1500 रुपया केजी मिलत रहा। लेकिन हम एजा जाने के कोशिश करें काउंटर पर कि भैया ई खजूर कैसे केजी बा, कैसे केजी खजूर बा। ये केजी की बात करेंगे 220 रुपया में सर ये बाई वन गेट वन है। 220 में बाई वन गेट वन मतलब आपको 1 केजी मिलेगा। मतलब बोले तो 220 रुपया में 1 केजी रउआ देतनी। प्राइस आपका 220 रुपया का हाफ केजी का है। हाँ। बट इसके साथ ऑफर जो हम लोग दे रहे हैं बाई वन गेट वन 220 में ही आपको 1 केजी हो गई। हाफ केजी के हाँ एगो फ्री एकरा साथे तो 1 केजी तो 200 रुपया में खजूर रउआ 1 केजी दे देता है। 220 रुपया में 1 केजी। हाय देख ली कितना बड़हन छूटे पर बा खजूर पर। रउआ जौन हम 1200-1500 रुपये केजी कुवैत से, ओमान से घरे लियावत रहनी लइकन सन के खाए खातिर। उ एजा अपना की हाँ भारत में, बिहार में, चैनपुर में, सीवान के चैनपुर में 200 रुपया किलो मिलता बाई वन गेट वन फ्री। देखिए कितना बड़हन छूट माँ ग्रोसरी सुपर मार्केट देती है। तमाम प्रकार के इन्हें रउआ देखें तो किचन के सामान, बिस्किट जौन बावे, चाय पत्ती देखी कितना बेजोड़ टाटा के चाय पत्ती बा। एजा रउआ देखें तो भैया कौना सामान पर कितना % के छूट देता। सबसे पहले भैया रउरा के रउरा चैनल के माँ ग्रोसरी सुपर मार्केट के तरफ से बहुत बहुत धन्यवाद कि रउरा अपन समय निकाल के आईनी एकरा खातिर। माँ ग्रोसरी हमरा तरफ से भी स्पेशल बहुत बहुत धन्यवाद बाटे। ई मॉल खोलने वाली एकर काम मकसद बा ई एक छत के नीचे रउआ देखतानी कि मतलब जरूरत के 80% 90% समस्या के समाधान कर देतानी। देखिए सबसे पहले ई रूरल एरिया हटे जी और यहाँ एक छत के नीचे अपना चैनपुर मार्केट में कहीं ऐसा दुकान नहीं है जहाँ एक माने पूरा एक जगह सामान मिल सके। जी
इससे आदमी सोचलस कि काहे ना एक छत के नीचे पूरा ग्रोसरी के जितना भी सामान बा या डेली यूज के जितना भी सामान बा, खाए पिए से लेके बच्चा से लेके जो भी सामान बाटे जी। वो रखे एक छत के नीचे काहे ना रखल जा। काहे कि ई अपन रूरल एरिया बहुत एजा ग्रामीण क्षेत्र बा। ऐसे भइल कि चैनपुर मार्केट के भी बहुत आगे बढ़ावल जा। एगो पुर्जा होली बा, एगो पुर्जा पर लोग घर के सामान बना के लेके आई तो 4 गो दुकान में घूमे के पड़े, 4 जगह जाए के पड़ी, रेट पूछे के पड़ी। यहाँ सब रेट के एक केहू या बच्चा आए या बुजुर्ग आए, केहू सियान आए, महिला आए, कोई भी आए, सब केहू के एक सामान के बिलिंगली कहीं भी लेके जाए, उसे कोनो दिक्कत नहीं है। ये एगो रउआ महा छूट चालू कर देले बानी ईद आ होली के लेके 50% तक डिस्काउंट देतानी। महा छूट के जहां तक ले सवाल बा, जौन पर्व होली जाने कहल जाला, ये हिंदू के बहुत बड़ा पर्व हटे, ठीक बा। ये पर्व के बहुत धूमधाम से लोग बाहर से आवेला, अपना घरे मनावेला, विदेश भी लोग रहेला, अदर कंट्री अदर स्टेट भी लोग रहेला, तो चला भाई होली में अपना घरे सबे रहेला। इससे भाई की माँ ग्रोसरी सुपर मार्केट के तरफ से काहे ना एगो फेस्टिवल ऑफर चलावल जाए, ओकरा के ध्यान में रखते हुए होली के साथ साथ ईद के भी रखल बाटे। अपना तरफ से छूट देके एक प्रकार से सबके बधाई दिया जाता। देखी कितना माँ ग्रोसरी सुपर मार्केट के तरफ से फेस्टिवल ऑफर चलावल जाता। तमाम प्रकार के रउआ देखें तो एने सौंदर्य खातिर पॉन्ड्स के होके या हेड एंड शोल्डर होके, बजाज एलमंड के तेल होके, पॉन्ड्स कोल्ड क्रीम होके, तमाम प्रकार के एने रउआ देखें तो फेयर लवली से धैले पॉन्ड्स के पाउडर, वेसलिन सहित तमाम प्रकार के सौंदर्यकर्मी के सामान एजा उपलब्ध बा। एने देखें तो किचन के जौन की तेल बा, फॉर्च्यूनर के तेल बा, देखी रउआ एने भी रउआ देखें तो पॉकेट में भी फॉर्च्यून के तेल बावे। तो ई महा छूट देतिया। एने देखी एने सब सोन पापड़ी बिकाजी के भी बा, एने देखी ई सब पूजा के सामग्री भी बा। रउआ अगर आवतनी तो पूजा के सामग्री भी यही दुकान से उपलब्ध कर सकतनी। आई काउंटर पर देखी एगो चाचा बानी, बहुत सारा सामान निकलवाइले बानी। का कहम चाचा रउआ ये सुपर मार्केट के लेके? हम सुपर मार्केट में सामान बराबर हम ले जानी। हाँ, दूसर का कहे के बाद एजा से मार्केट के सामान से का रउआ फायदा मिलेला? यहाँ एक नंबर के सामान मिली। हाँ, रेट कुछ कम लागी। हाँ, मन पसंदीदा भी सामान मिलेला। अपने से ब्रांड खाए के बाद। हाँ, तो ब्रांड जहाँ रही तो है आदमी जाए, तो हमें जाई। हाँ, कहीं 10 गो दुकान ना घूमे के पड़ेला सामान खातिर। जोन चाहिए, बुकल चाहिए, पीसल चाहिए, मसाला देखो तनी कि हे दे रउआ। हाँ, खाड़ा भी ले ले बानी मीट में डाले खातिर, बुकल भी ले ले बानी रउआ। हमने के मीट मछली ना खानी जौन है तड़का उड़का बनाएम तो खाड़ा डालाई नु, ई तड़का में डाला तो एक छत के नीचे रहुआ टोटल सामान उपलब्ध हो जाला। आए डॉक्टर साहब बानी एगो। डॉक्टर साहब का कहे में सुपर मार्केट के लेके? इस सुपर मार्केट हमारा चाचा जी के पड़ी जी, वहाँ के हमारे रिश्ता में चाचा जी लगे हम गाँव के जी। हाँ, यहाँ के जौन भी होला, हालांकि थोड़ा सा बाजार के एथी से रेट कम रखी तो वो हमनी के कहल मानबो करेनी। नेता लोग टिकट लेवे खातिर पटना धैले वालों, गरीब दुखिया पहुंचे लो पर्व के दिन नेताजी लोग के लगे कि कुछ हमारा सहायता मिली, लेकिन माँ ग्रोसरी सुपर मार्केट 50% तक के छूट दे के सबके एक समान सहायता देती है। चाचा जी के हमरा एथी बा कि बहुत बढ़िया, एमे कोनो जात पात ना, कोनो छोट बड़ ना, जे आइल सामान में से लेलक ओकरे छूट मिलल। हाँ, तो चाचा जी के हमरा एथी बा कि ऐसा छूट रखले बनी, सब कोई गरीब खातिर भी चाहे अमीर खातिर भी सब कोई। अगर रउआ चैनपुर मार्केट आवतनी या चैनपुर के नजदीकी गांव से बनी तो एक बार माँ ग्रोसरी सुपर मार्केट में जरूर आई। जब महा छूट स्पेशल मिलता फेस्टिवल के लेके, ईद होली रामनवमी के लेके, तो ये सुपर मार्केट में रहुआ आके ये महा छूट फेस्टिवल महा छूट के फायदा जरूर उठाई, सामान खरीदारी करी। रउआ के हम बता दी कि अगर रउआ 999 रुपया के सामान खरीदतनी तो 1 केजी चीनी फ्री बा। रउआ अगर 2000 के सामान खरीदतनी 1999 के तो रउआ के 2 व्हील सरफ जौन की 70 रुपया केजी बा, अगर लेम तो
उ रउआ के छूट दिया जाता। तो एक बार रउआ जरूर माँ ग्रोसरी सुपरमार्केट चैनपुर के विजिट करी, जैसे सामान खरीदारी करी, आ एक छत के नीचे टोटल सामान रउआ मिली। भैया क्या कहें ए मार्केट के लेके? देखिए मार्केट जनता के जनता से हम ये कहें कि एक छत के नीचे वेरिएंट टाइप से प्रोडक्ट बा, जी। तो कहीं ना कहीं बहुत अच्छा लगल कि हमरा 10 दुकानें जाके आजकल के मार्केट में ही हो गइल बा कि अगर छोटा सा भी सामान लेवे के पड़ता तो हमें लाइन लगा के पड़ता। लाइन लगा, लेकिन लाइन हम एक ही जगह लगा के सब सामान इकट्ठा कर ली तो उससे बढ़िया समय के बचत कुछ नहीं है। जौन भी प्रोडक्ट बा सब ब्रांडेड प्रोडक्ट बा और सस्ता सुविधा बा, और सस्ता सुविधा के साथ साथ होली के पावन पर्व पे मतलब कि सब ब्रांडेड सामान बा और ऑफर भी चलता। अगर रउआ लगे 2000 सामान बा तो 2000 रुपया बा तो रउआ सामान पर प्राइस देख के 2000 के सामान ले सकतनी, ऊपर छूट भी मिल जाए। लेकिन रउआ दुकान में जातनी तो ना, कहीं देखिए, 2000 से ज्यादा के सामान हो जाए तो सामान लौटावे के भी हाँ पड़ी। सामान लौटाए के पड़े, लेकिन ओजा 2000 के अगर हम सामान लेते नहीं तो हमारा बहुत अच्छा मतलब कि ऑफर मिलता है। ऑफर का लाभ उठावे के चाहिए। आम जनता से यह अपील बा कि यहाँ पे आई अच्छा प्रोडक्ट ले जाई। जब पैसा जब दे तने रुआ तो प्रोडक्ट भी अच्छा ले जाए, से घर के वहाँ छूट भी फैमिली पाई। बा जे मतलब कि गलत प्रोडक्ट खा के बीमार ना पड़े। ज्यादातर लोग देखते कि खाद्य पदार्थ बा, जी, जी। जैसे मान ली कि बिस्किट बा, ये अखरोट बा, हॉर्लिक्स बा, हनी बा, साथ साथ ग्रोसरी आइटम में सब लेडीज लोग के जितना भी शौक श्रृंगार के जी, सामान बा, तो बहुत अच्छा चीज बा। कोनो साइड इफेक्ट वाला कोनो चीज नहीं है, प्रोडक्ट के जोड़ नहीं है। जे जौन कंपनी खोली हाँ, था ना कंपनी के माल हाँ, उपलब्ध बा। हम खुद हमेशा हर मंथ मतलब सिस्टम में अपलोडेड बावे 2000-4000 का सामान एक सप्ताह पे 15 दिन पर 20 दिन पर आदमी लेके जाला यूज करेला। बहुत बढ़िया, कोनो जोड़ नहीं है कर। हाँ मार्केट से एकरा पहले मान ली कि हमरा ख्याल से 2-3 महीना 4 महीना एकर ओपनिंग भइल, एकरा पहले तो मार्केट से यूज करत रहला आदमी, लेकिन वो तरीके के थी ना रहला। लेकिन ई सब प्रोडक्ट यूज करके बहुत अच्छा लगता, बहुत अच्छा रिजल्ट बेकर। तो आम जनता से यह अपील बा कि अपन आई और एक छत के नीचे वेरिएंट टाइप से प्रोडक्ट बा लेके जाई, यूज करी, एक बार यूज करी, एक बार ऑफर के होली के अवसर पर फायदा उठाई। रउआ अगर चैनपुर के आसपास बानी तो जरूर एक बार ये मार्केट में आई, ये फेस्टिवल महा छूट के लाभ जरूर ली। नमस्कार।